भिलाई के पावर हाउस रेलवे स्टेशन ले गायब होए 14 साल के बच्ची ल छावनी पुलिस ह आखिरकार खोज डरिस। दरअसल, एक मूक बधिर भिखारी अपन 14 साल के बेटी के फोटो दिखा के रेलवे स्टेशन म ओला खोजत रहिस, जेन ह अब मिल गए हे। जब बच्ची ले पूछताछ करे गइस, त मामला कुछ अउ निकलिस। बच्ची ह बताइस के शराब के नशा म पिता ले परेशान होके ओह अपन सहेली के संग दुर्ग स्टेशन चल दे रहिस। कल रात रेलवे स्टेशन म अचानक मूक बधिर की बेटी के गायब होए के खबर ले परेशान पुलिस बच्ची ल लगातार खोजत रहिन, लेकिन जब बच्ची मिलिस त मामला कुछ अउ ही निकलिस। फिलहाल बच्ची अब मिल गए हे। व्हाट्सएप नंबर है ना? व्हाट्सएप नंबर है।